ए, फोन आही। संगीच के। हेलो, का? पुलिस फोन कर रहिस हे? तैं तो डौकी ल चमका दे हस, तो वीडियो बना के ओहा इंस्टाग्राम में पोस्ट कर दे हे। तो वही वीडियो देख के पुलिस ह तोला फोन कर रहिस हे। हाँ भाई, पुलिस ह मोर डौकी ला चमका दे रहे ना, तो वीडियो बना के पोस्ट कर दे रहिस हे, तो वही वीडियो ला देख के पुलिस ह मोला फोन कर रहिस हे। अब का बोलंव यार तोला, हाँ? तैं सुरता कर, ओला बिहाव करे बर का रोटी बिलत रही। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी। कइसे बे लुफाड़ू हो, काय काय करत हव? बस यार, ठंडा बैठे ना, का करबो? ए साले सूरज ह काय वीडियो देखत हे, थोड़ा अच्छा जाना है। ए टूरा ह पगला गे हे, दीवाना हो गे हे इंस्टाग्राम वाली के चक्कर म। कोन हे बे? ओ पड़ोस वाली गांव के फुलचुहकी, ओकरेच वीडियो ल देखत रथे दिन भर। टूरा बइहा होगे गा, टूरी ला देख के टूरा बइहा होगे। कइसे बे? ए। कइसे बे? जोजवा, का देखत हस मोबाइल म? ए, डिस्टर्ब झन कर तो मोला, वीडियो देखन दे चुपचाप अभी। कइसे बे? मोहनी खा डरेस का ओ टूरी के नाम के? अइसे ही समझ ले, फुलचुहकी ना मोला बड़ मस्त लगथे। धरती म तैं, तहीं अगास म, हकीकत म तैं, तरिया भास म। बइहा बना के ना देख न कइसे नचा डरे रे, मया के भाखा लगावत हंव मैं, आ जाना रे। अबे, ये तो पूरा दीवाना हो गे हे। अबे साले, तैं इतना दीवाना हो गे त ओकर संग बिहाव काबर नइ कर लेते? तोरे सगा तो आय। माँ कसम, सही म? हाँ बे, जा, अपन बाबू ल बोलबे, एकर संग बिहाव करिहां कहिके। हाँ। मोर हर साज म तोही ला सजाहूं मैं। पूरा भकला हे ए टूरा साले हा। जब ले देखेंव तोला, का होगे गोरी मोला, नींद नहीं आवय रानी। बाबू, ए बाबू, सुन ना गा। काय बे? ओ जो बल्लू रहिस हे ना? कोनो बल्लू टूरा? हव, मोरे करा पढ़त रहिस ना। का होगे ओला? ओकर शादी माड़ गे हे। बाबू, ओ सागर रहिस ना? कोन सागर बे? ओ भाटापारा वाले, मोर ले तीन क्लास के पाछू पढ़त रहिस हे। ओकर बिहाव होए 2 साल हो गे हे, एक झन लइका घलो हे। ओकर एक झन लइका हे, त ओकर पालन पोषण ल मैं करंव का? अरे यार बाबू, बात ल समझत नइ हस। मैं कहत रहें, मोर बिहाव ला कर देते। वाह रे मोर डेढ़ हुसियार, कहाँ कहाँ के बात ल निकाल के तैं अपन स्वार्थ म आ गेस। बाबू, मोरो उमर हो गे शादी करे के, अउ सबो संगवारी मन के शादी भी हो गे हे, अउ मोर सब संगवारी मन मोला ताना मारत रथे। अइसे, पर लड़की खोजे म टाइम लगही बेटा, चल हमर रिश्तेदारी म बात चला देथंव। काकरो जगह बात चलाए के जरूरत नइ, मोर नजर म एक लड़की हवय। अबे चल हट, तोर पसंद तो तोरे कस होही। तोर बर लड़की मैं पसंद करहूँ, जे घर द्वार ला संभाल सकय। नहीं, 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 मैं शादी करहूँ तो ओकरे से, नहीं तो काकरो से नहीं, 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 नहीं। चल, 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 तोरे कहे ला करहूँ, चल। आवा जी, अंदर आवा, बैठा। सगा आइन वो, सगा आइन। इही लइका हरे काय जी? हव, इही टूरा हरे, एकरे बर लइका खोजे आए हन। त का करथे जी बाबू ह? हमन तो खेती किसानी करथन सगा, 3-4 एकड़ खेत हे, वही मन में गुजारा चल जाथे। फुलचुकी के माँ, फुलचुकी लेके आ तो, पहुना मन ला पानी दे दी। चल रे नोनी, सगा हे, पानी दे देबे। सगा, ई मोर नोनी हरे। नोनी तो बने सुंदर हवय। नोनी कतेक पढ़े हे जी? पढ़ाना तो चाहत रहे मैं हा, त ओ ले दे के नौवीं पास होए हे, ओकर दिमाग में कछु घुसते नहीं रहिस हे, दिन रात मोबाइल चलावत रहे अउ कछु करते नहीं रहिस। वैसे तो सगा तुम्हर बेटा कत्ता पढ़े हे? ये तो ओकरो ले कम पढ़े हे, आठवीं फेल हे। सगा, अइसा बात हे, त हमन ला रिश्ता मंजूर नइ हे। काबर? का कमी मोर म? अरे बेटा, अइसे नइ कहे रे गधा। लेवा सगा, हमन चलत हन त। मेरी किस्मत में तू नहीं। तोरे मया म होगे हवों मैं दीवाना, मैं कोरबा वाला रे। कैसे बे? का होगे? रिश्ता लेके गे रहे इंस्टाग्राम वाली मेर, त तोला भगा दिस का? ओहा तो कुछु नहीं कहिस बे, लेकिन का करबे, सास ससुर मन मोला रिजेक्ट कर दिस। सास ससुर? मोला तो ओकरे से बिहाव करना हे। अगर ओकर से बिहाव नहीं हो पाही ना, त मैं विश्व म प्रतिज्ञा ले लहूँ। पगला गे हे साले ह। चला मोर संग। कहाँ? चला तो बे पहली। झांक रे चंदू, तेहा झांक रे चंदू, सगा टूरी आए हे, झांक रे। फुलचुकी सुन तो, मोला ना तोर से एक बात कहना रहिस हे। बोल ना। मोला ना तोर वीडियो बढ़िया लगथे। तो सेल्फी ले अउ भाग यहाँ से। अरे मैं सेल्फी लेहे नहीं आए हूँ। तो का काम हे? मैं ना अपन दिल के बात कहे आए हूँ। भाग। तोर लाइफ मा कसना लड़का चाहिए बता। एकदम खेसारी लाल यादव कस। जानथस, महू मोर गांव मा खेसारी लाल से कम नहीं हे। हाँ, वही है ना, हमार गांव के ना खेसारी लाल यादव है। देख, मैं हमार गांव के खेसारी लाल हूँ, अउ तोला बिहार वाला खेसारी लाल नहीं मिले, त मोरे से काम चला ले। चल हट, खेसारी लाल का, तैं तो जनी लेवा से कई गुजरे दिखथस। गजब बेइज्जती है। तैं तो बस 9वीं पास हवस, तोर दाई बाबू बोलत रहिस हे, त तोर मेर कोई कलेक्टर के रिश्ता आने वाला तो नहीं हे। मान ले तोर मेर छोटे मोटे नौकरी वाला संग शादी हो जाही, त का गारंटी ओह तोला वीडियो बनान देही? का? मैं तोला अब्बड़ खुश रखहूँ, तैं जेन कहिबे तेन करहूँ। तोर ले इंस्टाग्राम वाला वीडियो बनाए बर नवा मॉडल के आईफोन मोबाइल लेके दहूँ। आईफोन? आईफोन मा अच्छा वीडियो आथे। सही मा? चल ना मोर संग भाग चल। पर दाई बाबू? अरे अभी दुखी होही, बाद में मान जाही, चल ना। त फिर चल भाग चल। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा। ये तो संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो अगर अच्छा लगिस होही त लाइक करहू, कमेंट करहू, अउ अगर चैनल में नया हो त सब्सक्राइब करहू, अउ दबा के शेयर घलो करहू। धन्यवाद। नाच ले थोरकन ए मोर रानी, झम झमा झम।